दर्शन का मन में लाता तोहरा से बाटे हमरा के आशा तोहरा से बाटे हमरा के आशा दर्शन का मन में लाता तोहरा से बाटे हमरा के आशा तोहरा से बाटे हमरा के आशा प्रसाद जल्दी ग्रहण करा प्रसाद जल्दी ग्रहण करा बैजनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा बैजनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा बासुकीनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा अजगैबीनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा विधिवत करादा इनकर पूजनिया छुईला पंडा जी रावर चरनिया छुईला पंडा जी रावर चरनिया विधिवत करादा इनकर पूजनिया छुईला पंडा जी रावर चरनिया छुईला पंडा जी रावर चरनिया आज तनीयत परश कराना आज तनीयत परश कराना बैजनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा बासुकीनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा बैजनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा अजगैबीनाथ बम लहरे हे पंडा बाबा दर्शन करागा पंडा बाबा दर्शन